स्टेट बैंक तरफा व्याज जी शरह में 1.5% घटाई जो ऐलान। स्टेट बैंक नई मॉनेटरी पॉलिसी जारी कंदे व्याज जी शरह 20.5% मुक़रर कई छॾी। स्टेट बैंक जो चवणु आहे त महांगाई घटि थियण सबबि व्याज जी शरह में घटाई जो ऐलान कयो आहे। सिंध समाह वारे वफ़ाक़ी वज़ीर अता तारड़ जो चवणु आहे त मुआशी अंग अखर बहितर आहिनि। पाकिस्तान जी तरक़ी मुल्क दुश्मननि खां हज़म न थी रही आहे। सियासी परॾेही दुश्मननि खे कामयाब थियण न ॾिनो वेंदो। दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग में फ़ौज ऐं पुलिस जा जवान जानिंदा नज़राना पेश करे रहिया आहिनि। चीनी शहरनि जी सिक्योरिटी खे अवलियत ॾिनी पई वञे ऐं हमेशह ॾिनी वेंदी। वज़ीर आज़म वाज़े कयो आहे त बिशाम हमले जे जवाबदारनि खे अंजाम ताईं पहुचायो वेंदो। सिंध सरकार तरफा शहीद नसरुल्लाह गडाई के कत्ल केस में 3 जवाबदारन के गिरफ्तार करण की तस्दीक। वारसन के 1 करोड़ इमदाद ॾियण जो ऐलान। शर्जील मेमन जो चवणु आहे त नसरुल्लाह गडाई के कत्ल केस में 3 जवाबदारन के गिरफ्तार कयो वियो। वारदात में इस्तेमाल थियल मोटरसाइकिल हद कई वई आहे। नसरुल्लाह गडाई के वारसन के 1 करोड़ रुपयनि जी माली मदद ॾिनी वेंदी। ॾोहारनि खे कंहिं बि सूरत में बख़्श न कयो वेंदो। पंजाब जे गवर्नर साख के नुक़सान पहुचाइण बाबति बिल ते सही न कई आहे। पीपी हमेशह सहाफ़िन जो साथ ॾिनो आहे। मंशियात जे विकिरे में मुलविस माण्हुनि खे इबरत जो निशानो बणायो वेंदो। शहीद नसरुल्लाह गडाई जे अमड़ तरफा 1 जवाबदार असगर लुंड जी सुञाणप मीरपुर माथेलो जी अदालत जवाबदार खे 2 ॾींहनि जे रिमांड ते पुलिस जे हवाले करे छॾियो। रिमांड मुकम्मल थियण ते जवाबदार खे ॿीहर अदालत में पेश करण जो हुकुम। नसरुल्लाह गडाई के कत्ल में मुलविस जवाबदारन ॾोह जो एतराफ़ कियो आहे। रेंजर्स ऐं पुलिस जी मदद सां ॾोहनि जो ख़ात्मो आणींदासीं। ॾोह रोकण लाइ कराची, हैदराबाद ऐं सखर जे टूल प्लाज़ा ते कैमराऊं लॻाई वियूं आहिनि। गैस जी लोड शेडिंग सबबि सिलेंडरनि खां सवाइ माण्हुनि जो गुज़ारो मुमकिन नाहे। आबादी वारनि इलाइक़नि मां गैस सिलेंडर वारनि दुकाननि खे बंदि कराए पियो वञे। सूबाई घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजार। ओबावड़ वेझो पुराणे तकरार तां झेड़े में 1 ॼणो क़तल। रोंती जे कचे में हथियार बंदन हथां पठान शर गोलियुनि जो खाज। वाक़े खां पोइ धुरनि में जगदान। जोही भरिसां पुराणे तकरार तां झेड़े में 1 ॼणो क़तल। हथियार बंदन हाकिम लगारी खे गोलियूं हणी क़तल करे छॾियो। आईसीसी चैंपियंस ट्रॉफी 19 फरवरी का 9 मार्च ताईं खेॾी वेंदी। पाकिस्तान टूर्नामेंट जो शेड्यूल कतई मंज़ूरी लाइ आईसीसी हवाले करे छॾियो। भारतीय क्रिकेट टीम पंहिंजूं समूरियूं मैचूं कज़ाफ़ी स्टेडियम लाहौर में खेॾंदी।